सुनत हस भैया? हाँ, सुनत हँव। ए, सुनत हँव। और आज हमर मन के धन भाग्य, हाँ। ते ग्राम केना गांव में, हाँ। पहले बार विराजमान होए हे। हाँ। ए दाई ददा के दर्शन ला आज हमन ला मिले हे भाई। इंदल, ओए। ये जतका ये मन, ये जतका बैठे हे, ये मन कोन हे? इमन? हाँ, ये मन सब कोन हे? ये मन ददा भैया मन हे। ये मन ददा भैया मन हे। हाँ। ये डहर के मन? ये मन दीदी बहिनी मन हे। आ ये डहर के मन? ओती भी ददा भैया मन हे। हाँ, आ पाछू डहर के मन? तो दई के डौका मन हे। अगा एती ददा भैया मन हे, दीदी बहिनी मन हे, ओती ददा भैया हे, आ एती का तो दई के डौका मन हे। इंदल, ओए। वइसे नहीं हो भाई, ये जतका बैठे हे ना, हाँ। ये मन हमर शंकर भगवान हे। हैं? ये मन शंकर भगवान हे। शंकर भगवान हे। ये मन के जयकारा लेना पड़ही। हाँ। ये शंकर भगवान मन के, हाँ। दरस करना पड़ही हमन ला। हाँ। तीनों भाई ला। हाँ। तो ये दाई ददा के तरफ से एक बार जयकारा ले लन भैया। हाँ। ए जतका बैठे हे हमन मन के कोन हे ये मन? सब, हाँ। हमर माता पार्वती हे। हाँ। ये मन हमर मन के दाई हे भैया। हाँ। माँ पार्वती। हाँ। ए जतका छोटे छोटे ये मन कोन हे? ए गणेश देवता हे। गणेश देवता, कार्तिक अउ गणेश। हाँ, हाँ। लेकिन ये मन के मुसवा। हाँ। ये मन के मुसवा। ये दे। आहा। आहा। इंदल। ओए। तो एला कह दो एक बार शंकर भगवान के नाम से जय बजा, जय मनाना जरूरी हे भैया। हाँ। ताकि जितना शरीर में आलसी हे, जितना शरीर में कपट भावना हे, कपट भावना हे, जतकी शरीर में कुकरी रोग हे। ए, कुकरी रोग के मतलब? देख ना, कोनो कोनो लगिस होही। काला कथे जी? एला नहीं जानस। ए दे कुकरी रोग। ए कुकरी रोग हे, जादा गंजा गे तहाँ सलघा। देख तो भाई। अच्छा, अच्छा। तो भगवान का नाम लेकर के जय मनाने सब दूर भग जाए। एक पेड़ में अगर चिड़िया बैठे रही, बैठे। वो पेड़ के नीचे में जा करके ताली बजा देबे, हाँ। तो चिड़िया उड़ के भग जाथे। हाँ। तो जितना हमर शरीर में जो कपट भावना हे, आलसी हे, हाँ। तो भगवान के नाम ले में ना, हाँ। ये सब दूर भग जाथे भैया। बिल्कुल भैया। तो चलो भाई लोग मन, दाई मन, एक बार ताली बजा करके जय मनाना चाहिए। बोल शंकर भगवान की जय। जय। इंदल, आए? देख तो, आए? कतको जय मनात हे भैया। हाँ। अउ आज काकर नेंग में हमन आए हन? काकर नेंग हे? कृष्ण भगवान के। ओकर नेंग हे। हाँ, आज जन्मे हे ना। हाँ। जन्माष्टमी यानी कि आठे कन्हैया। हाँ। आज भगवान जन्मे हे, एकरे नाम से आज हमन ला जागृत करना पड़ही। तो शंकर भगवान के जय मनाए काबर जाथे? देख, अतकी आदमी हे, जय मना ले गा के उठी सूती से तो उठ के आ जाथे। पूरा केना हर आवाज हो जाही। हाँ, लेकिन काबर? काबर? राम नाम में आलसी, भोजन में होशियार। सही बात। हैं? आलसी करबे तो भगवान के नाम नहीं बने दादा। नहीं बने। हैं? उही ला, कैलाश पर्वत में शंकर भगवान बैठे रहे, सर माता पार्वती जाके पूछथे। का पूछथे? कथे, हे शंकर भगवान, भगवान तो सब ला जनम दे हे, लेकिन काबर कोन ला लंगड़ा, कोन ला खोरवा, कोन ला भैरा, कोन ला कोंदा बनाई? उही भगवान सब ला जनम दे हे, लेकिन लंगड़ा, खोरवा, भैरा, कोंदवा बनाए के मतलब का हे? ओकर मतलब का हे? शंकर भगवान कथे, सुन पार्वती, भगवान सब ला जनम दे हे, लेकिन अपन अपन के व्यवहार के लंगड़ा, खोरवा, भैरा, कोंदवा बने गे हे। व्यवहार कइसने? व्यवहार कइसना हे भैया? जहाँ नवधा रामायण होथे, जहाँ भगवान के कीर्तन होथे, जहाँ भगवान के भागवत होथे, जउन आदमी चार कदम पैदल जाके भगवान के नाम ल नहीं सुनही, उही आदमी लंगड़ा बनथे। ओ लंगड़ा बन जाथे। काबर? भगवान आदमी के पाँव बनाए हे चले बुले बर। अगर राम के नाम में आदमी के पाँव नहीं चले, उही आदमी लंगड़ा हो जाथे। अच्छा। राम के नाम में चलती, सब भाई ध्यान लगा के भगवान के नाम ला सुनत रही। एक आदमी एती ओती, ओती ओती घूमत रही, भगवान के नाम ला नहीं सुने, उही आदमी भैरा होथे। वो आदमी भैरा हो जाथे। काबर? भगवान के नाम ला सुने बर दूनों कान बनाए हे। भगवान दे हे। कान में भगवान के नाम ला नहीं सुने, वो आदमी भैरा होथे। अच्छा, अच्छा। टीकाकार महाराज कथे, बोलो सियावर रामचंद्र की जय। जय। सबके मुख में जय के ध्वनि निकलत रही। एक आदमी घमंड में रहता, आलसी में मुंह कान ला घूम घूम करके बैठे तीनों। भगवान के नाम में जय बुलाए, ओकरे मुंह कोंदवा होथे। वो आदमी कोंदवा बन जाथे। काबर? भगवान के नाम ले तो बुलाए बर मुंह बने हे गा। बने हे। हैं? अब भगवान के नाम ले मुख में नहीं लगबे, तो वो आदमी कोंदवा बनथे। कोंदवा बन जाथे। टीकाकार महाराज कथे, दोनों हाथ मिला करके भगवान के नाम में ताली बजाओ। सबके हाथ में ताली बजत रही, एक आदमी घमंड में चाहे आलसी में, चाहे मुंह काला घम घम करके, अरे चुरु मुट करके हाथ अइसनेच कर रही। भगवान के नाम ओकर ताली नहीं बजे, ओकरे हाथ ला असाढ़ में लुकवा मारथे, इसने हो जाथे। तो ओकर हाथ के ताली कइसे बजथे? इसने हाथ के ताली बजे, कुछ ना आवाज करत हे, देखत हस? सही बात। हैं? तो जेकर मुख ला खुलाना तो जोरदार ताकत लगा कर, ताकत लगा करके, हिम्मत लगा करके, हिम्मत लगा करके, श्वास बंद करके, श्वास चालू करके, श्वास चालू रख के भगवान के नाम लेकर जय बनाए। चलो भैया। अब जेला कोंदवा बनाए तो घूम घूम बैठे रहो नहीं का। चलो जी। बच्चे लोग तैयार हो जाए। ताली बजा करके। ताली बजा करके। बोल शंकर भगवान की जय। बोल कृष्ण भगवान की जय। बोलो गणेश भगवान की जय। बोलो एक बार बिलाई पूछी की जय। ए, बिलाई पीछू वाले। हाँ। इंदल। ओए। चना भाजी चन के। कैसे, कैसे? चना भाजी चन के। ए खा ले बूटू मन के। बूटू के रेंगना। धर ले बूटू टेंगना। बूटू के रेंगना। धर ले बूटू टेंगना। बामी सलंगे। तोर डोकरा ढलंगे। बामी सलंगे। तोर बुढ़वा ढलंगे। आधा डहर के दार चाउर। कतक मानो देवर ससुर। आधा डहर के दार चाउर। कतक मानो देवर ससुर। भाटी तने हे। तोर दीदी भाटो बने हे। आजकल के दिन में। कोलिहा पादे बिल में। ए दिमाग के गरीब, अक्कल के दुश्मन। अरे सीसी के नाड़ा, चड्डी के ढक्कन। उल्लू का पट्ठा। भुगवा के बच्चा। सूरा के औलाद। बरहा के पूछी। कुकरी के पीला। मुर्गा के अंडा। Shut up! सटक। सटक कहने वाला नहीं, सट के कैसे खड़े रहेगा? ई पट्टा में सटकबे रे। मैं तोला वइसे नहीं कहथों मोर भाई। कैसे कहथस बड़े दाई? मैं बड़े दाई हूँ। मैं तोला वइसे नहीं कहथों मोर बाबू। कैसे कहथस भौजी? मैं तोर भौजी हों रे। क्या समझे मेरे को? दुनिया भर से ऊंचा। कितना ऊंचा? एकदम ऊंचा। कतका ऊंचा मोर छोटे भाई? छेरी पूछी। इंदल, ओए! मैं तोर नजर के सामने में कैसे दिखत हूँ? पाछू कर। कैसे दिखत हूँ? वाह, सैखात उसने दिखत रे। कैसे दिखत हूँ? मैं तोला अतका दिन नहीं मारे दादा, परगट देखे हूँ रे। कैसे दिखत हूँ? मोर आगू पाछू करके खड़े हस ना, त तोर पाछू डहार ले कैसे दिखत हे? कैसे दिखत हूँ? मैं कहा तो हमर घर के हेरा गे का। उल्टा सीधा बोलबे ना, कान पकड़ करके बाहर कर दूंगा। तेरे को 10 पैसा दूंगा। काबर? कान पकड़ के बाहर दे, गोटे गोटे गोटी में छटके हे गड़ा दे। चमड़ी खींच के रख दूं। ए, तोर पाँव चमड़ी खींच के रात में मत एक टुकड़ा देबे। काला? वो चमड़ी ला। का करबे? तोर दे बर चप्पल बना दियो। तो भगवान के बनाए चमड़ा खींचबे फोकट हो गए हे। Sit down. हैं? Sit down. खटिया लाओ। भुइयां में सिट डाउन होबे। खटिया में बैठबे। अब का में? नाचे बर आए कि खटिया में बैठे बर? तो बैठारे बर आने कि नचाए बर? इंदल, हैं? चल हाथ जोड़ ले। हाँ, सुलेसन लान दे। सुलेसन में नहीं मोर बाप। का में जुड़ी बेटा? ए, मैं तोर बेटा हूँ। मैं तोर बाप हूँ। देख, अभी बाप कैसे बेटा का मारा था। ते कैसे आदमी हस यार? मैं तो बुढ़ऊ आदमी हूँ यार। अरे भगवान के नाम से हाथ जोड़ करके जय मनाना है। भगवान के नाम से? हाँ, भगवान के नाम से। भगवान कहाँ जुड़त हे? नहीं जुड़त हे। भगवान करे। भगवान। जुड़त हे? नहीं जुड़त। नहीं जुड़त। भगवान कहाँ? ध्यान लगा। धान? ध्यान। और चौर में नहीं बने। धान तो मंडी भाग गे रे। देख मोर जुड़ गे। तोर जुड़ गे? मोर जुड़ गे। देखा? हाय! छुछा ला जुड़ गे, मसक के धर दिस हे। अच्छा, हमको धरन जुड़ गे। इंदल, हैं? मैं जैसे बोलूँ वैसे बोलबे। जिसने कहे तिसने। हाँ भाई। हाँ, चल। ए! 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 पहले मोला बोलन देना जी। पहले मोला बोलन देना जी। मैं अभी बोले नहीं हूँ। मैं अभी बोले नहीं हूँ। कैसे आदमी जी? कैसे आदमी जी? तोर दिमाग तो खराब नहीं होता? दिमाग तो खराब नहीं होता। पागल वागल तो नहीं होता? पागल वागल तो नहीं होता। ए! ए! मार दूं का रे? मार दूं का रे? हो गए। हो गए, अभी बोले से नहीं हो। नहीं बोले हस? कहाँ बोले हो? आई बोला तब तिहर का है? तोला सावधान कहत हूँ। ते तो कहे जिसने कहे उसने कह के मैं शुरू करत हूँ। अभी चुप। चुप, चुप रे। चुप। नहीं बोलस? ये पागल हो गइस का गा? अब बोला तब तो चुप है ना। अब चुप है, हम नहीं बोला। कत्ता बेर बोलो? अभी। हाँ, चल बोलूँ, चल। मैं बोलूँ? सुते रहा। खटे रे साले। भैया ना सुनो। फट से बोलना है। आप पूछा था, बोलबो का? नहीं। ए पागल। काय भैया? काला नहीं है कहत। काला है। इंदल, गंगा में नहीं, जमुना में नहीं, जहाँ याद करो तोर दाई वही। ए, जहाँ याद करो भगवान वही। भगवान वही। इंदल, ओए। भगवान आकाश में नहीं है, पताल में नहीं है, पताल में नहीं है, भाटा में नहीं है, ए, मंदिर में नहीं है, मस्जिद में नहीं है, पुरी में नहीं है, एरसा में नहीं है, जगन्नाथपुरी में भी नहीं है, हिरवापुरी में भी नहीं है। जहाँ जब्बे, जब्बे, जहाँ ओकर पूजा करबे, करबे, ओकर नाम लेबे, वो जगह भगवान आ जाथे। बोला तो मैं जानत हूँ, भगवान कोनो जगह नहीं है, जहाँ जब्बे वहाँ जाथे, लेकिन ते अभी कहा है करत है। अब देखे नहीं दिखी तो नहीं है कहा। तोर आँखी में नहीं दिखिस, मैं भगवान ला बुलात हूँ। हाँ, बुला। आ जा, जा। अइसन कथोपाली कुटेला हो का बे? ए दीवाना। काय जवानी? काला जा कहत? ते काला कहत? मैं भगवान ला बुलात हूँ। कैसे? हे भगवान। भगवान। ओए। ए! भगवान अस? कबे तो नहीं होबो। हे भगवान। हे भगवान। ते इहाँ आ। ते इहाँ आ। अउ आके। एक मुठा खा। खा। खाना पीना के बात करत हूँ। तो बलाबे तेला भूख मारबे रे। स्कूल जगह जाना पड़ही। वाह। वैसे नहीं हो इंदल। कैसे? हे भगवान। हे भगवान। ते इहाँ आ। ते इहाँ आ। अउ आके स्टेज के रक्षा कर कहत हूँ। बनी बनाबो। काला? रखिया ला। अतक बड़ स्टेज ला रखिया करवाबे, तीन खाड़ी उरी धनी पूरे रे। स्टेज के मदद कर। स्टेज के मदद कर, दूनों झन नि सकत। ए! सहायता कर। सहायता कर, खूंटा थसकत हे। एती ओती करबे ना, शूट कर दूँ। ए, सूट नहीं लागे रे, मोर सूट हे रे। सूट करे बर नहीं लागे, मोर गोड़ खाली दिखत हे, जोड़ी बूट कर। ए, इंदल, ओए। आज मैं कहाँ गे रहेंव? कहाँ गे रहे? बॉम्बे, बॉम्बे। ए, ते धंधा करत हस रे। ते बामी बेचत हस। फुरू टेंगना नहीं हे। बॉम्बे नहीं जानस? फुरू टेंगना राख रे। अरे यार, दिल्ली। ओ, आजकल बिल्ली होय हस। एक दिन में केटा मुसवा धरथस रे। बियारा बियारा में जाथे, से करके ऐसे छबकथस। कलकत्ता। पाछू कर। वाह, ता तो केतकेता हो गे। ते काबर केतकेता होन गे रे? कलकत्ता तको नहीं जानस? हाँ। भोपाल। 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 भोपाल, कैसे मुंह फूल जाथे रे? भोपाल। मध्य प्रदेश के राजधानी भोपाल। मध्य प्रदेश के राजधानी भोपाल। मैं वहाँ गे रहेंव इंदल। का बात? वहाँ एक अचंभो के बात हे यार। अचंभो के बात? हाँ यार। कैसे बात? चाकू हथियार के बात हे वो। ए, तोर पाँव पर दादा, सब गोठ ला गोठियाबे, चाकू हथियार छड़ा रहे, चाकू कहले मोजी सर करथे। अरे मार देबे, पोटा गिर जाथे रे। नहीं गिरे। हैं? खून भी नहीं निकले, चाकू भी नहीं गड़े। वो कैसे? एक मंत्र हे। मंत्र हे? हाँ, सीखबे तो बताऊँ, 1 मिनट लगही। मैं सीखूँ दादा, मोला बड्ड लागथे रे। सीखना हे ना? हाँ। चलो फिर तैयार हो जाओ। तैयार हो गए। तैयार हो गए ना? हाँ। हिम्मत दे, मदद दे, खुदा। हाँ, एहर का हे? मंत्र हे, बोलो। कैसे कहे? हिम्मत दे, मदद दे, खुदा। हिम्मत दे, मार दे, हुदा। बढ़िया मंत्र हे रे, तोर पाँव परों। मोला सिखा दे दादा। हुदा मारबे नहीं कहत हूँ, हिम्मत दो, मदद दे, खुदा। हिम्मत दो, मार दो, हुदा। अल्लाह खुदा। अल्लाह खुदा। जो मुसलमान भाई, पठान भाई, ओहो। ओमन अल्लाह खुदा ल मनाथे। मनाथे। भोपाल में ओमन के जुलूस निकले रहिस। जुलूस। नारा लगे रहिस भैया, चाकू हथियार चलत रहे। फटाफट। हाँ, नहीं गड़े। नहीं गड़े। हाँ। हाँ। मैं एक नारा कहूँ ना, दिल पुकारा बोलना है। दिन पुकारा कि रात पुकारा? तन मन दिल से पुकारना है। दिल से पुकारना है। जी, मैं हुसन कहूँ ना, तो वारे दुल्ला बोलना है। हाँ। अब बोलो दुल्ला कहूँ, दुल्ला, दुल्ला, दुल्ला कहते, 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 कहते पीछे, पीछे दौड़ना है। तहाँ चाकू नहीं गड़े। बिल्कुल नारा लगाना है फटाफट। हाँ, फटाफट। एक नारा। हाँ, हाँ। हर से दिल पुकारा। दिल पुकारा। एक नारा। तीन चड्डी। चड्डी। ले जा, जाओ, मैं लगाबे दुकान। ते नारा कहिबे तो मैं चड्डी बर होही रे कहा। दिल पुकारा। दिल पुकारा। एक नारा। दिल पुकारा। एक नारा। दिल पुकारा। हुसन। जान डाले का? जान गए। जान गए। जान गए। चाकू मार के देख। थोड़ा सा और बाकी है। बाकी। एक नारा। दिल पुकारा। एक नारा। दिल पुकारा। हुसन। ए, वाह रे दुल्हा। हुसन। ए, वाह रे दुल्हा। बोलो दुल्हा। दुल्हा, दुल्हा। दुल्हा, दुल्हा। मैं तोर दुल्हा हूँ। दुल्ला, दुल्ला बोलना है। जय तो बोलो दुल्हा के का जी। जान गए। जान गए। जान गए। अच्छा, ते मोला मंत्र सिखा, तोला गाना सिखा दो। कौन सा? दिल खुश। गाना का बोल। मंत्र। चल फिर। ऐसे कर, एक्टिंग के साथ ऐसे, ऐसे कर, ऐसे। एक्टिंग के साथ ऐसे करे। ए, झोंकत हस। मैं नहीं सीखों जी। का बर? झोंकत हस, काला झोंकूं? हाँ, तो तिरेच में खेल देबे। तो धुरिया में रहना। हाँ, धुरिया में रहबे। ठीक है। ए बात हे ठउका दुलार, ए बात हे ठउका जी। ए बात हे ठउका दुलार, ए बात हे ठउका जी। ए बात हे ठउका संगी, ए बात हे ठउका जी। ए बात हे ठउका संगी, ए बात हे ठउका जी। कैसे लागत हे? एकदम जोरदार गाना है। अरे दिल खुश हो जाही रे। बढ़िया गाना है यार। थोड़ा निहर के नाचना पड़ही। हाँ। ए बात हे ठउका संगी, ए बात हे ठउका जी। ए बात हे ठउका संगी, ए बात हे ठउका जी। ए बात हे ठउका भैया, ए बात हे ठउका जी। ए बात हे ठउका भैया, ए बात हे ठउका। ए बात हे ठउका संगी, ए बात हे ठउका जी। ए बात हे ठउका संगी, ए बात हे ठउका। ए तोर दई के डौका भैया, तोर दई के डौका जी। तोर दई के डौका भैया, तोर दई के डौका जी। गलत बात करथस। ए, तोर दाई के डौका भैया, तोर दाई के डौका। साले, मोर दाई के इज्जत लुहू रे, मैं नाचे बर आए हूँ, दून मोर दाई भी आए हे। तोर दाई, साले बटुआ एती आ, कते मोर दाई के डौका हे, बताबे साले। चल एती आ। तोर दाई के डौका? हाँ, मोर दाई के डौका बता। तोर दाई के डौका बतात हँव। बता। ए दे तोर दाई के डौका। अच्छा, वो मोर दाई के डौका हे? हाँ जी, वो मोर दाई के डौका हे। तोर दाई के डौका के हे? हाँ, तोर दाई के डौका के तो वो मोर दाई के डौका हे। ए, सॉरी भैया, सॉरी रे, अरे, गलत हो गए। सॉरी कथे जी। दूसर गाना भैया, दूसर गाना। अच्छा, दूसर गाना। भुला गे रे। अच्छा, अच्छा। माटी नोहे चूल्हा संगी, माटी नोहे चूल्हा जी। माटी नोहे चूल्हा संगी, माटी नोहे चूल्हा जी। ये दूसर गाना होथे नहीं। हाँ, ये गाना दूसर हे। तोला नहीं ठगिहों रे। या। ए, तोला ठगिहों। माटी नो हे चूल्हा संगी, माटी नो हे चूल्हा जी। माटी नो हे चूल्हा संगी, माटी नो हे चूल्हा जी। माटी नो हे चूल्हा भैया, माटी नो हे चूल्हा जी। माटी नो हे चूल्हा भैया, माटी नो हे चूल्हा जी। माटी नो हे चूल्हा संगी, माटी नो हे चूल्हा जी। माटी नो हे चूल्हा संगी, माटी नो हे चूल्हा जी। ए, तोर दई के दूल्हा संगी, तोर दई के दूल्हा जी। रातू जी, हैं? डौका अउ दूल्हा कोई अलग-अलग हे? अब बता ना भाई। बता ना भला। अब जैसे जानो वैसे तो गाबो गा, तोला सीखना हे तो सीख, नहीं सीखबे तो हटा। इंदल, चार के सामने में अगर बैठ देबे तो, उठ नहीं कहना चाहिए। चार के सामने में एक बात बोल देबे तो, झूठ नहीं होना चाहिए। एक गांव में कतका दर्शक बैठे हैं यहाँ, सही सही बात होना चाहिए। हाँ, सीधा सीधा। संगत कर ले साधु के, साधु के। भोजन कर ले खीर, खीर। बासा कर ले बनारस में, रस में। मरना गंगा तीर। गलत बात। कैसे? का संगत करबे साधु के, का संगत करबे साधु के, तोला धुनी में दिही रमाय। संगत कर ले अपन नारी के, धुक धुक के भोजन खवाय। साधु के संगत करके परछी में बैठ के धुनी में रमबे, अरे नारी के संगत कर तो धुक धुक के भोजन मिलही। का संगत करबे अपन नारी के? नारी के। का संगत करबे अपन नारी के? नारी के। मर जाय ले दूसर घर जाय। वो तो जाय। संगत कर ले अपन बेटा के। बेटा के। सुख में जिंदगी पहाय। गलत बात। का संगत करबे अपन बेटा के, का संगत करबे अपन बेटा के, नारी ला आने ले तिरियाय। संगत कर ले अपन परिवार के, सुख से जिंदगी पहाय। का बेटा के भरोसा हे भैया? बेटा ला छोटे से के नौजवान करबे, नौजवान करके शादी बर ब्याह करके लान देबे, माँ बाप के थोड़ा से भी गलत होगे तो बाप ही नहीं कहे, ये दोगला कही, चला अलग कर। वो बेटा के भरोसा करबे, परिवार के भरोसा का करबे। संगत करबे अपन परिवार के, का संगत करबे अपन परिवार के, मर जाय ले मरघट ले जाय। हाँ, वो तो ले जाय। संगत कर ले भगवान के, भगवान के। सुघर बेड़ा पार लगाय। ये बात भैया, दुनिया में किसी का कोई नहीं, अकेला आना है, अकेला जाना है। माँ बाप, बेटी बेटा, भाई बंधु, नाता रिश्ता कोई साथ नहीं दे भैया। सिर्फ भगवान के संगत करबे तो जीवन के बेड़ा पार होही। तो आदमी भगवान के संगत करना। तो भगवान के नाम से एक ठे छोटे से भजन हो जाए। हो जाए। ओकर बाद फिर आगे बढ़ना है जल्दी जल्दी।